तलहार पुलिस ने एसएसपी बदीन के दावाओं की धज्जियां बिखेर दी। तालका तलहार में पुलिस की सरपरस्ती में मनशियात की फरोख्त सरेआम जारी। पूरे तालके पर समाज दुश्मन अनासर का राज। अवाम समाज दुश्मन अनासर समेत पुलिस के हाथों भी यरगमाल। कुछ दिन पहले SHO Talhar Liaquat power ने एक मजदूर नौजवान आबिद सोलंगी को जबरन गिरफ्तार करके सख्त तशद्दुद का निशाना बनाया और मनशियात का झूठा केस दर्ज करके चालान कर दिया, जिस पर पुलिस के खिलाफ इलाके के लोगों का शदीद रद्द अमल सामने आया। औरतों, बच्चों समेत हजारों लोगों ने मेन बदीन हैदराबाद शाहराह बंद कर दी और तलहार पुलिस के खिलाफ सख्त नारेबाजी की। एचआरजेडीओ न्यूज ने जब मज़कूरा नौजवान की वालदा से राब्ता किया तो उनका कहना था कि SHO Talhar Liaquat Panhwar वडेरों का खास आदमी है। इसने मेरे बेगुनाह बेटे पर सख्त तशद्दुद करके मनशियात का झूठा केस दर्ज करके चालान कर दिया। उन्होंने इंस्पेक्टर जनरल पुलिस सिंध और वजीर आला सिंध, एसएसपी बदीन से पुरजोर मुतालबा किया कि इस करप्ट राशी SHO Liaquat Panhwar के खिलाफ कार्रवाई करके हमें तहफ़्फ़ुज़ और इंसाफ फराहम किया जाए। हुन जे पाण वीचारे खे सफ़ीनान जूं पुड़ियूं चई हथ में कान हुन ग़रीब न खयूं, तंहिंजे लाइ करे गुटको न को शराब, न को गुटका, न को का मनशियात कोन पे हलायूं। सॼो असांजो पाड़ो हलाए कोन। ऐं हुन वीचारो पान वठण लाइ कैबिन ते बीठो, पान ते वरितई, पान बि हथ में पियो। हुनखे ॿ पुड़ियूं सूबेदार पाण खीसे में विझी ऐं हुनखे माना वीचारे खे मारे बेगुनाह खणी वियो। फ़ैसिलो थिए थो, SP आयो बदीन मां त पोइ बि असांजो फ़ैसिलो को इंसाफ़ न थियो, न फ़ैसिलो असांजो थियो। इन जे करे असांखे बेगुनाह चालान करे छॾियईं छोकिरे खे, त बेगुनाह जो असांजा अचनि सो माण्हू ॿधियो। फेरे फेरे सां असांजे दर ते पुलिस बीठी आहे, फेरे फेरे सां असांजे माना ॻोठ ते। पुलिस तंग करे थी, कूड़ा कूड़ा केस हणे थी। असांजा बच्चा वीचारा मज़ूरियुनि वारा राति जो वीचारा टकूं बकूं ख़ाली करण वञनि, बेलचा हथनि में, ऐं पुलिस झलियो उन्हनि ते कूड़ा केस हणियो, असांजे बच्चनि खे चालान करे छॾियो। असीं ग़रीब मिसकीन आहियूं, असांजे घर जी पुठ आहे। पुलिस खे मटणो आहे त हली वञे थी, पोइ असांजे पुठियां घर जे पुठियां कलाक कलाक पूरी गाॾी राति जो बीहारियो असांजे घर जे पुठियां खेलंदा, हारून पिया वॼाईंदा। असांखे जाम पुलिस तंग कयो आहे। अली जाफरी सोलंकी, HRJDA news, Hyderabad.